नमस्कार प्रणाम, का हालचाल बा रउआ सबके। तो आज बात हुई नीलकमल सिंह और सनी लियोन के एगो गाना आइल बाटे। टी सीरीज के कंपनी से 11 बजे आज आइल हा। ट्रेंडिंग पर 29 नंबर पर गाना आवते आवते चल गइल बा। बड़ा बढ़िया लगा। तो म्यूजिक वगैरह रउआ सब जाई और नीलकमल भैया के गाना के प्यार दी। और खेसारियो भैया के एगो आज गाना आइल बा, आई यही सब बारे में आज चर्चा हुई। तो भाई लोग, आज 18 तारीख खेसारी भैया के आज एगो गाना आवेला रहे सरसों के तेलवा रिश्ते फिल्म से। तो उ गाना आज आ गइल बा, 7 घंटे पहले आ चुकल बा और वो पे 5 लाख व्यू आ चुकल बा। तनी एक झलक एकर दिखा देते नहीं रउआ सब के देखी। झलक सुना देनी और सबके पूरा गाना सुने के बाद एसआर के म्यूजिक के चैनल पर जाई, यूट्यूब चैनल पर आई गाना सरसों के तेलवा सुन सकतनी। सुनी और खेसारी भैया के गाना के खूब भर भर के ढेर सारा प्यार दी। तो ई गाना के देखा तनी आकांक्षा पूरी बाड़ी खेसारी भैया के साथ में आई मूवी के रिश्ते मूवी के गाना हटे। तो मूवी अभी रिलीज हो चुकल बाटे होली पे ही। तो अगर उरा सब मूवी देखले बनी तो बताई कैसन बाटे कैसन ना, लेकिन गाना तो बढ़िया बाटे। तो चलिए बात करल जाओ दोसर न्यूज के। लोग जेकर इंतजार रहे काले से बेसब्री से नीलकमल भैया के गाना आवेला रहे सनी लियोन जोरे। तो टी सीरीज पर गाना आज आ चुकल बा, रिलीज हो गइल बा। देखी गाना काफ़ी बढ़िया बाटे और नीलकमल सिंह काफ़ी बढ़िया गइलहू बाड़े। आई गाना 3 घंटा पहले रिलीज भइला, 2 लाख व्यू आ गइल। 27 नंबर ट्रेंडिंग पे गाना चला था भैया, देख ली। टी सीरीज कंपनी से रिलीज भइल बा। 27 नंबर ट्रेंडिंग फॉर म्यूजिक देख सकते हैं रहुआ। 27 नंबर ट्रेंडिंग पे गाना चला था, दिखा देते हैं। देखिए म्यूजिक के ट्रेंडिंग के म्यूजिक सेक्शन में 27 नंबर पे गाना ट्रेंडिंग में आ गइल बा नीलकमल सिंह के, जो उनके टी सीरीज पर रिलीज भइल बा। देखिए हे जे दिखा था आ गइल बा ट्रेंडिंग में। तो ये गाना के बारे में थोड़ा सा बात कर लिहल जाओ। गाना के नाम है लड़की दीवानी। एमें सनी लियोन बाड़ी है नीलकमल भैया के साथ है। आई गाना लिखले बड़े संतोष तिवारी जी। जेमें म्यूजिक बनैले बड़े उनकर नाम है RJ कैंग। बहुत बढ़िया म्यूजिक बनैले बड़े, काफ़ी अच्छा लगा था। देखिए कितना व्यूज जाता है गाना पर। तो जाई सब है नीलकमल सिंह का जे भी फैन बा गाना सुनी टी सीरीज कंपनी पे आइल बा, खूब भर भर के प्यार दी। तो चलिए बात करल जाओ दोसर न्यूज के। भाई लोग, खेसारी लाल के एगो गाना 10 नंबर ट्रेंडिंग पर चला था म्यूजिक सेक्शन में। तो ओकर जानकारी देले हैं खेसारी अपन इंस्टाग्राम के हैंडल पर, देखी सब। ऐसे के बारे में हमने के काल बात कैले रही जा। तो अभी खेसारी भैया के दू गाना ट्रेंडिंग में चला था, नीलकमल सिंह के गाना ट्रेंडिंग में चला था। तो भाई लोग, हम उम्मीद करत तनी कि रउरा लोग के ई अपडेट पसंद आई लोग, कि जो भी हम गाना के जानकारी देहनी रउरा सबके। ऐसे जानकारी के लिए हमारा से जुड़ल रही। धन्यवाद।